मैं घूमे ल गे रहेंव भाई छाता पहाड़, अउ वहाँ भाई आदमी मन कुछ अलग बोलत हे अउ इंटरनेट से इंफॉर्मेशन निकालत हंव भाई, त कुछ अलग बात मिलत हे। एकर वजह से भाई मैं कुछ ज्यादा बोल नहीं पाहूँ ओकर जगह में। त वहाँ से भाई हमन सीधा पहुँच गए भाई अमरकुंड जाए के रास्ता में। देख सकत हो भाई, यहाँ पे लिखा चुके हैं, लिखे गए हैं। यहाँ पे बोर्ड में लिखा है भाई अमरकुंड जाने के राजमार्ग में। तो भाई यहाँ से 500 मीटर की दूरी में भाई अमरकुंड है, जेला, अउ भाई ये जो कुंड है ना, एला बहुत कम आदमी जानथे, तेकर सेती हमन ये कुंड में भाई घूमे बर हमन जावत हवन। अउ साथ में भाई ये दे सतनामी मन के आस्था के जैतखाम हवे यही पास में। अमरकुंड जाए के रास्ते में भाई एक जैतखाम है भाई, जो सतनामी मन के आस्था के प्रतीक हरे। त भाई सब झन हमन प्रणाम करथन जैतखाम के। ओकर बाद भाई हमन निकलबो अमरकुंड जाए के रास्ता में। हाँ, 500 मीटर बे, 5 किलोमीटर नहीं। साला हो। ललित ह तो बड़े दिमाग हरे ओकर तो। दिखा मत तो मोबाइल ला यार। हमन नहीं देखे ओला। बहुत नहीं देखा था, पहली बार। अमन, तोर मोबाइल ला दिखा। चल बे, कैसे डरपोकना ते है। दे, दे। देख ना। अब आगू में रहू तो तुमला दिखाहूँ ना जी। है? चल ना। त ललित, एकर बारे में कुछ बता तो भाई, का खासियत बात है ये जगह के? है? अबे डरवा मत बे ते। अपना भाई का गन के साथ यहाँ तैनात हो। अबे गन समझ के मत एड़। अरे आर्मी मन ला तैनात करके रख रे भाई, कुछ भी निकल सकथे। है? ए हाथी गोड़ हरे संगवारी हो, हाथी गोड़ मारे रही मेरा। चल बे, साला हो डरवा दे तो। ओ, कोई नहीं डर रहा है ललित, ते डरवाबे ते। और यहाँ पे भाई, यहाँ एरो में दे हे, एरो मन में, पत्थर मन में भाई चिन्ह लगा हवे जाए बर रास्ता, त कोई टेंशन नहीं है आप मन ला। बोल गुरु घासीदास बाबा की जय। सतनाम की जय। जय। बाबा की जय। बाबा की जय। गुरु की जय। अमरदास बाबा की जय। बड़े नाक जय। बड़े नाक। भाई, तो कुछ मीटर आए के बाद भाई यहाँ पे चढ़ाव मिलही आप मन ला, देखत हो। अउ पथरा मन में भाई नीचे नीचे मन में चिन्ह बना हवे, एरो बना गे हवे। ए, हमर लेदरा है, एक झन है, ये बनात, फौजी बनात। अउ हमर आर्मी मैन ला भाई एदे बंदूक धरा के तैनात कर दे हन। लेदरा ला। त हो दे, देखत हो, लगत हे साला ये मन हमन ला बचा नहीं पाही तइसे लगत हे। हैं? ये दे अभी चे डर्रा गे रिहिस तुरंत। रुक गे रिहिस। त अइसना आदमी हमर देश के थोड़ा रक्षा कर पाही का? हाँ। दूसरा टॉपिक ला बदलो। त फाइनली भाई हमन पहुंच गए भाई अमर कुंड के पास। अउ वही गंजी ल तोपे भगाइस वही दे। त ये है भाई अमर कुंड। अउ यहीं पे साइड में भाई आप मन ला जैतखाम भी मिल जाही। ऐसे घूम लेंगे हल्का सा खिला के। ढकना में डूम डूम के डाल। बलौदा वाले मंडी का लिखा है जी? पंडित कोड़िया वाले। त ऐसे कहा जाथे भाई कि ये तीनों जो कुंड होथे, ओमा में से भाई सर्वश्रेष्ठ जल हरे हे। त भाई ये दे, हमन भाई हा पानी भर ले हवे, अमृत जल भर ले हवे, अउ एला हमन ले जाबो भाई घर अपन। तीन कुंड होथे, चरण कुंड, पच कुंड, अमृत कुंड। ओ में से भाई एक है भाई अमर कुंड। त ये भाई अमर कुंड के पानी सबसे सर्वश्रेष्ठ माने गे हे। सत माहे धरती, सत माहे आकाश, सत माहे चंदा सूरज, सत से प्रकाश, सत से बने सत ज्ञानी, सत से बने सत ज्ञानी। तोर चरण मा बाबा का, तोर चरण मा गुरु मोर, बहत हे अमृत पानी। तोर चरण मा बाबा का, तोर चरण मा गुरु मोर, बहत निर्मल पानी। सत माहे धरती, सत मा आकाश, सत माहे चंदा सूरज, सत से। ये जो अमरकुंड जाए के मार्ग हा, आप मन ला भाई, जब आप मन जाथो ना जोग नदी अउ ये छाता पहाड़, तो वो रोड मा भाई जाए से पहली आप मन ला खाई के साइड ही मा मिलही अब भाई अमरकुंड जाए के रास्ता। आज जो भाई यहाँ पे बोर्ड में भी लिखा है, जेला आप मन देख सकत हो। तो भाई यहाँ से आप मन ह अमरकुंड जा सकत हो।